आई भैया लोग ई कोरोना महामारी में रउआ लोग जानते बानी कि लॉकडाउन लाग गइल बा। तो एगो बहिन बड़ी दुखी बारी ई रक्षाबंधन में कि अपन भाई के कैसे राखी बांधे भी। आई रउआ लोग गाना के भाव में सुनी जाइए भैया। अरे हमरा भैया के बोल दी ना भैया के बता दाना काल राखी भैया के बता दाना नहीं चाही चूड़ी न चाही कंगनवा नाही कंगनवा हो चाही ना कंगनवा कहती हम बहिना के इहे यार मनवा इहे यार मनवा बाई इहे यार मनवा नहीं चाही चूड़ी न चाही कंगनवा कहती हम बहिना के इहे यार मनवा कहती हम बहिना के इहे यार मनवा बड़े कहवा भुलाइल जाता दाना काल राखी भैया के बता दाना काल राखी भैया के बता दाना सब बारी खुशहाल हो बारी खुशहाल कागा बारी खुशहाल हो सब कर भैया गइल तत्काल हो ओइले तत्काल गइल तत्काल हो सखी सहेली सब बारी खुशहाल हो सब कर भैया गइल तत्काल हो सब कर भैया गइल तत्काल हो दिन से धनंजय के समझा दाना काल राखी भैया के बता दाना काल राखी भैया के बता दाना काका कर इतना दया अपन लली हो किराया जाके खबर इतना पठा दाना काल राखी भैया के बता दाना काल राखी भैया के बता